अरे तीन के बापा चमिया समहत बातेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के बच के रहिया। कैसे बचे हो? तीन के बापा चमिया समहत बातेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के दया सुजुता लफुअन के टोरी बा। ए जी का हो घरे में सिक सरिया बहरा